ले सावा ला, बने नींदत हवन ये देखो। भर गे नंगत के सावा हा। रेंगत रेंगत आत हन। पानी अभी गिरत हे, देख, सर्वे करे ला। हाँ, संगवारी हो, देखा। राम राम श्री शिवाय, नमस्तुभ्यम। हिमेंद्र वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत हे संगवारी हो। ते निंदई काम चलत संगवारी हो अभी। आहे देखो बनिहार मन हा। तो निंदत संगवारी हो, कल बनिस हे बोर हा, लाइन हा फाल्ट रिहिस तेला सुधारिस हे, वो एक ठन वाले वीडियो भी देखो, और दूसरा साइड के ट्रांसफार्मर वाले सब आहे दिखात हे। हमर धान हे संगवारी हो अभी खातू कचरा में आहे अभी चालही ला, ये निंदत हे। पानी भरा के बिल्कुल सूखा रहिस हे, रात भर में पूरा पानी भरे हे। ये हमर ठेकेदार हे, यहू आय, परदेसी भैया, ओला काम करे हे। देखा का तो ये है। चलत किरीत भाई बने? बिल्कुल भैया, बिल्कुल बढ़िया चलत हे। अबे, ओ दे। चलत, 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 चलत। देख लो। चलत नहीं, चलत। चलत संगवारी हो, हमर निंदई हा। चले काम हा, फिर बाद में ही कल वाल। दू झन नहीं आए हे वो भी तो। हमर गायिका यहू आय, यहू आय, एमन सब गायिका हे। काला गोठियाहूँ ओ। ले गोठिया दे। कहीं नहीं आए मोर गोठ बात। वो हमर एक झन प्रथम गायिका हा मेर हे, वो मुड़ा में। बने नींदत हन ना, ये दे उपाय त अब ये दे देख ले सावा ला, बने नींदत हवन ये देखो। भर गे नंगत के सावा हा, ये नींदत हवन। सबो झन दीदी बहिनी बहू जात मन हा, हाँ। मिल के। यही रिहिस संगवारी हो, बढ़ोना वाले देख लो, हाँ। बढ़ोना वाले में रिहिस हबे वीडियो में। एक्टिंग जिस त बलाबे त आबो कहे रिहिस, तब बलाए हन त आइस घलो थे बिचारी मन ह। बिचारी अउ बिचारा मन ह भैया, फेर बिचारी मन कहाथे कि दे। सबो झन आ गे। देखना पढ़ा कमान कतरा मन हन दे पड़े बर बला है तो वहाँ। बस इतरे खा। ओ गाना गा डरे हो कि बिचारी ज्यादा नहीं बोले। थपड़ी पीटा थे ना, बैठ के। ये थपड़ी भी। थपड़ी पीटा थे, बैठ के सुआ गीत गावत हे। हाँ, सुआ गीत गाथे संगवारी, कैसे लगिस बताए हूँ, बता घलो को देखे एक दू झन के ला। बढ़िया है। माँ तो गवैया छे वो। गवैया छे वो गाना गाथे, तुमन गाथो तो। माँ भी गा हे। देखेस वीडियो ला? हाँ। गाए थे। गा हे। और दू तीन ठन वीडियो। हाँ। कैसे? जोर से अउ चिल्ला दे। ओती चलना जाबो। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। थोड़ा से मैं काम करे ला ओती जात हूँ, मिस्त्री आहे, थोड़ा से काम है। संगवारी हो, रेंगत रेंगत आत हन। पानी अभी गिरत हे, देख, सर्वे करे ला हे। का करे, काय गे हे? चुचुटिया का जी? चुचुटिया लगा हे का? का करे कोन जा? मस्त सोयाबीन देखो का करे। ये काकर खेत हे गोपेन? हाँ? काकर हे? अच्छा, नेताम जी के। तो संगवारी हो, यहाँ भी नाली साइड हो, पानी गिरिस त पूरा बाल वाल भींगे। देखो नाली में बिल्कुल पानी नहीं है, थोड़ा थोड़ा पानी है कम कम। फुल चलत हे संगवारी हो, दारी देखा रहे हो वीडियो में तो मैं देखे चली हूँ। खेत डहा जात संगवारी हो। और अभी ठीक ठाक पानी गिरत हे अभी कल से, थोड़ा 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 कर करके पानी गिरते छे। दवाई ववाई छीते के लिए मस्त पानी गिरत संगवारी हो। देखो पूरा रोड मन के अभी हालत बहुत खराब है। यही रोड से आथन संगवारी हमन ह। तभी देखो ना, पूरा ऐसे गड्ढा गड्ढा बने हे। जात हो खेत डहर ना। मिल जाथे त। तो बने रहा संगवारी हो व्लॉग में। बहुत दूर हे अभी खेत ह मोर, रेंगत जात हूँ, गाड़ी वो पास हे। तो संगवारी हो, पानी गिरे लइका न मारत स्प्रेयर, इहीच मेर आगो, जहाँ से काली वीडियो स्टार्ट करे रहेन ओमे। हमन जात के साथ में। कैसे नारद? हाव, अब स्प्रेयर मारत हन, हमन जात हन। मार के देखाबो हमन। मार के। आज संगवारी हो देखाते। स्प्रेयर मार जाते हैं। पूरा बांस में पड़े। कैसे? ये वाला पूरा खेत का पूरा। ये दिनेश भैया एकरे प्लाट हे पूरा का। हाँ। ये मार दिनेश, शुरुआत में ले। अब मोन्टू ल देखा भैया हमर। अरे मोन्टू, मोन्टू किथो संगवारी हो, पहली शुरू से। अब देखो कैसे स्प्रेयर मारत हे दे। का के दवा मारत हस? ये बन मारे के। टमाटर वाले नो हे का? नो हे। हैं? हमारा संगवारी। के ठन मांदा बचे हे जी? पूरा बचे अभी तो हमारे। ये साइड, ये साइड नहीं होय हे? ये उती नहीं होय का? यहाँ से मारत मारत जात का जी? ये साइड मारही संगवारी पूरा। वो हमार खेत के गोहार पेड़ हे। देखो कैसे दिखत मस्त बल्ली बल्ली। मस्त टमाटर भी छोटे छोटे संगवारी हो देखो। अब आप भैया दिनेश भैया, कैसे दिनेश भाई? बस बढ़िया भाई। चला संगवारी हो, कंटिन्यू काम करवात हे। कतना कन में लगवात हस जी, पूछे ल का बता देता। के एकड़ में? ये है लगभग 7 एकड़ में भाई। 7 एकड़ में का टमाटर संगवारी हो, मन ज्यादा बता। 5 एकड़ में राहेर हे, 7 एकड़ में टमाटर हे। हाँ, 7 5 12। 3 एकड़ के बांधे के लिए हो गए हे। हाँ। अभी खाद नहीं डले हे, एक घाव घोल डले हे। अभी काम चालू हे, अभी लगभग अभी 6 से 7 महीना चलही। फिर ओकर बाद एकर अंतिम विराम होही। त दिनेश भाई, कब से काम, मतलब, टमाटर में, मतलब, खेती में हाथ लगा हे, मतलब, डाले हे, तो शुरुआत करे? करत आत हे यार, बहुत दिन हो गए, कम से कम 25-30 साल हो गए हमन ला करत। हाँ, एकर पूरा फैमिली संगवारी हे। अउ ए साइड ला एहा अभी पूरा देखथे, अकेला मन ला चलात पूरा। के झन आथे जी अभी? कल देखाएन वीडियो में इसी। 17 झन आथे अभी, वर्कर मन अउ धीरे धीरे बढ़ही अभी, 20-25 झन आही। हाँ। बंधनी चालू हो जाही। त लगातार काम चलथे संगवारी हो, देखो पूरा बल्लीच बल्ली हे पूरा। अउ लइका मन अभी मारत हवे पूरा मांदा में, बाकी मन ओती काम करत हे। बाकी मन के हो गए छुट्टी, ठेका दे रहे हैं। हैं, छुट्टी हो गए? तब कहाँ के खोदत हे? ओमन ठेका ला अपन पूरा कर डरिस। हाँ। 2 एकड़ में गोल डाली। तो संगवारी हो, आज बर अतना ही, फिर मिलबो कल नया व्लॉग में। कैसे लगिस व्लॉग ला, बिल्कुल कमेंट में बताहू। अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो लाइक करहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, राम राम, श्री शिवाय, नमस्तुभ्यम, राम राम।